न्यूजात तुमका स्वागत करता। उत्तर कन्नड जिल्ह्यात पावसान धुमाकूळ घायला। सतत पाऊस पडतीत आशिल्ल्यान समुद्र किनारपट्टी तालुक्यात नागरिकाले जीवन त्रासदायक झाला। जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी तालुक्यात उदाक दिसून येता। राष्ट्रीय महामार्ग इतलेतनी रस्ते सुद्धा जलावृत झालात। पावसाचे उदाक घराक वचून नागरिकांक त्रासात दिवस काडची परिस्थिती झाला। कारवार तालुक्याच्या चेंडिया, बिणगा, भांडीशिट्टा, होसाळी क्रॉस, कोळगे, किन्नर, देऊळमकी आणि इतर भागात पावसाचे उदकान जनजीवन अस्तव्यस्त झाले। वाहन संचाराक सुद्धा रस्ते बंद झाले। तसेच अंकोला, कुमटा, होन्नावर भागात पावसा लागून सार्वजनिकांक कष्ट भोगची परिस्थिती झाला। भटकळ तालुक्यात राष्ट्रीय महामार्गाचेर पावसाक उदाक राविल्ल्यान कारवार मंगळूर संचाराक अडखळ झाली। पावसान धुमाकूळ घायिल्ल्यान उदाक होऊन न्हंयत समुद्राक वचूंक सारको मार्ग ना जाल्ल्यान उदाक साठवला। भटकळ शहराच्या सकल प्रदेशात दुकान आणि घरात उदाक वचून नुकसान झाला। कारवार तालुक्याच्या कोळगे, होसाळी क्रॉस, हळेबाग क्रॉस हांगा पावसा उदकान रस्तो बंद झाला। कोळग्या ग्रामात आशिल्ले नागेकर घरवई देवस्थान प्रदेशात उदाक भरील आसा। बिणगा, गौडरकेरी, मुडलमक्की हांगा आशिल्ले संपर्क ब्रिजा वयल्यान उदाक होतेत आसा। तशेंच ह्या भागात आशिल्ले होळशी बंद होतात। बिणगा, वक्कलकेरी हांगा बी उदाक बंद त्रास जाते आसा। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी तालुक्यात पावसा लागून नागरिक त्रासात आसात। इतले दिवस पावस ना म्हण सांगताले लोक आता पावस नाका म्हण सांगची परिस्थिती झाला। जुलै 8 तारीख पर्यंत जिल्ह्यात सतत पावस जावची शक्यता आसा। खूप प्रमाणात पडत आशिल्ल्या पावसा लागून ल्हान ब्रिज मोडले। तेजेन आरोग्य बिगडिल्ल्या एक रोगीक उठोवन होयिल्ली घटना जोयडा तालुक्याच्या कातेली ग्रामात घडली। जोयडा तालुक्याच्या कानेरी न्हंयक बांदिल्ले तात्पुरते ब्रिज पावसान मोडले। स्थानिक लोक ही न्हंय पार करून येताले, पण ग्रामाचो एक वृद्ध व्यक्तीले आरोग्य बिगडले। ग्रामस्थान ताका कांबळीत न्हिदोवन उठोवन व्हयले। ह्या वेळाचेर न्हंय पार करूंक खूप त्रास काडचे पडले। कानेरी न्हंयक 45 लाख रुपये खर्चात जिल्हा पंचायतीन ब्रिज बांदिले, पण ते ब्रिज मोड पडले। संबंधित अधिकारीन ह्या गावात लोकांसाठी नवीन ब्रिज करून दिवंक जाय अशें स्थानिक लोकांची मागणी आसा। कुमटा तालुक्यात पावसान आणि वाऱ्या लागून 30 पेक्षा जास्त रूख मोड पडले। तेजेन घराक आणि शाळेक लुकसाण झाले। कुमटा तालुक्याच्या मास्तीकट्टा लागीं ब्रेस्तवाराक येयिल्ल्या वाऱ्यात रस्त्या देगेचे रूख मोड पडले। परिणाम असो जालो सुमार 4 घराक आणि 1 शाळेक लुकसाण झाले। तशेंच 2 बायक, 2 गूढ दुकानां जखम झाले। ह्या घटनेत एक व्यक्ती जखमी झालो।
कुमटा तालुक्याच्या बहुतेक प्रदेशात उदाक बरिल्यान कुमटा तालुक्याच्या हंदीगोंड हांगा सरकारी प्राथमिक शाळेत काळजी केंद्र केला. काळजी केंद्रात 6 लोक आसात. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी भागात पावसानिमित्तान डोंगर कोसळून नुकसान झालेल्या प्रदेशात जिल्हा मंत्री मंकाळ वैद्य यांनी भेट दिले. जिल्ह्याच्या भटकळ शहराच्या प्रवासी मंदिरात पहिले अधिकारी बरा सभा करून नंतर उदाक भन डोंगर कोसळून नुकसान झालेल्या प्रदेशात वचून पडताळण केले. तसेच चतुष्पथ राष्ट्रीय महामार्ग करचे IRB कंपनीचे अवैज्ञानिक कामा लागून सार्वजनिकाक त्रास जावचे बदल IRB कंपनी अधिकारी बरा उलया म्हण अधिकारीक सूचन दिले. ಪ್ಲಾನ್ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ ಎಲ್ಲಿದೆ ಅವ್ರನ್ನ ಪಾರ್ಟಿ ಮಾಡಿ NHIನ ಪಾರ್ಟಿ ಮಾಡಿ NHI ಅವ್ರನ್ನ ಪಾರ್ಟಿ ಮಾಡಿ ಸರಿ. ನೀನು ಎಲ್ಲ ಕಡೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಯ್ತು. ಗ್ರಾಮ ನಕಾಶೆ ಇದ್ರೆ ನಾನೇ ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಎಷ್ಟಾಗಲೇ ಇದೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪೆಟ್ರೋಲ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಪೋಸಿಟ್ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಿದ್ದೆ. ಪೆಟ್ರೋಲ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಪೋಸಿಟ್ ಒಂದು ಡ್ರೈನ್ ಇದೆ, ಅದು ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ತೀನಿ. ನೀರು ಪೆಟ್ರೋಲ್ ಮಾಡಿ ಇಂಜಿನಿಯರ್ ಆಗಿ ಇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗುದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ बड़ा था नहीं वो भी काम नहीं हुआ. वो पूरा ब्लॉक है. ये मई 15 को ये था ना, वो उसके बाद बोला हमने. उत्तर कन्नड जिल्ह्यात जास्त प्रमाणात पाऊस पडचे बद्दल पूर्व सूचना दिल्ल्यान जिल्हा प्रशासनान जुलै 7 तारीख शुक्रवार दिवस बी जिल्ह्याच्या समुद्र किनारपट्टी भागातल्या शाळा कॉलेजाक सुटी घोषित केला. जिल्ह्याच्या कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ तालुक्याच्या 1ली ते 12वी पर्यंत विद्यार्थ्याक सुटी घोषित केला. पावसा लागून विद्यार्थ्याक सतत 3 दिवस जिल्हा प्रशासनान सुटी दिली. पाऊस असोच पडत उरल्यार आनी बी सुटी दिवची शक्यता जास्त आसा. आयच्या इतलत न्यूज मुखार न्यूज खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.